एगो सवाल पूछियो बेटा। हाँ मम्मी पूछ। ऐसा जगह के नाम बताई जहाँ नेचर के साथ खिलवाड़ कल जाए। ब्यूटी पार्लर में मम्मी। अब हम एगो क्वेश्चन पूछू मम्मी। पूछ। औरत अगर साड़ी के पल्लू अपन कमर में बांधे तो ओकर की मतलब है? एक तो दुइये गो मतलब है बेटा, या तो पति के दबो ना तो बर्ता दबो।